हेलो गाइस, सब प्रकार वीडियो देखिए एक रैंडम माइंड चैनल को सर्च करके सब्सक्राइब करंतु, लाइक करंतु वीडियो को एवं शेयर करंतु। सब्सक्राइब बटन दबाई दियंतु हाथ ये सब्सक्राइब हो जीवो तो आपण सब वीडियो देखि परिबे। हेलो फ्रेंड्स, जमती कि मु आपन कहितली जे मु वीडियो एडिट केमती करूची तो मैजिक वीडियो आपन देखि तो टिकटॉक अपलोड करते तो बहुत लोक माने क्वेश्चन होतले जे केमिति मु एटा कली तो आपन एडिट वीडियो दे देबी। तो चैनल को सब्सक्राइब कर दियंतु। कॉमेडी फॉन्ड वीडियो सब प्रकार वीडियो हमर आसीयो आगु। एथरा मो एग्जाम सरी गलानी तो एडिट वीडियो भी आपण जो मुहूर्त रे पचार मो से वीडियो करी छाड़ीबी पर दिन। तो आपन सब्सक्राइब कर रखि दंतु, बेल आइकन चिपंतु, लाइक शेयर सब करंतु। लाइक तो शेयर करिवे। तो चलंतु आरंभ करिया केमिति वीडियो एडिट करतली। तो फास्ट आपन गोटे एप्लिकेशन जरूरत पड़ियो, सेटा होची काइनमास्टर इंस्टॉल करले ही जाई आपन एडिट कर पारे मोबाइल रे। तो चलंतु काइनमास्टर को ओपन करिया काइनमास्टर ओपन होला पर एमिति किछि इंटरफेस देखा जो। तो एगुडा होची मोर वीडियो मु एडिट करतली एगुडा। तो एमिति आ तार इंटरफेस है। तो तापर एडु प्लस आइकन क्लिक करियो। क्लिक कला पर प्रोजेक्ट असिस्टेंट गोटे प्रोजेक्ट एम्प्टी प्रोजेक्ट गोटे अछि। एम्प्टी प्रोजेक्ट ऊपर आपन क्लिक करियो। क्लिक कला पर आपन नुवा प्रोजेक्ट तैयार करबे ना, एम्प्टी प्रोजेक्ट रे क्लिक करियो। तापर एडु टोटल इंटरफेस देखंतु केमिति आसला। राइट साइड रे किछि ऑप्शन, बाम पटे किछि ऑप्शन, टूल्स सब अछि। तो राइट साइड जो ऑप्शन ता सेटा हमर बहुत काम। तो ए जो सेटा आगो आनी की वीडियो फोटो जाओ आनी एडिट करिया पई से एरियाटा से एडिट एरिया। तो एटा हो ऑप्शन एरिया। तो मीडिया पर क्लिक कले फास्ट जिनसटा ठीक आनी ड्रैग करा हो जोटा होता मीडिया न रहिले लेयर किछि हबनी। तो देखु ना न लेयर पर क्लिक करे नो वीडियो क्लिप्स देखियो। तापर रहयो केंदी किछि गोटे हेले सिना ता ऊपर लेयर हे से रहयो। तो फास्ट हम मीडिया को जिया। मीडिया रु जो वीडियोटा हमें करिया मैजिक जोटा करथली मु सेटा नै जाउची मोर एटी ए वीडियोटा एटा आनु जेरी मु। तो एटा ऐड कर दउ जेथे तो डायरेक्टली सेटा मार देले पळे आसे। मु टिके अधिक समय चुपी रखली बोली से प्लस आइकन देखले मते। तो तापर ए वीडियोटा एमिति प्ले होची। तो ताको हमें एमिति करिया ए टोटल एरिया ऊपर कवर करिया ताको। तो वीडियो को क्लिक करिए। क्लिक कला पर रोटेट एंड मिररिंग ऑप्शन गोटे अछि। तो ये ऑप्शन टा हम मारिए। मारदेला पर सेठी बुली जो वीडियोटा तापर कोठी मु चुटकी बजेती चुटकीर लास्ट पोजीशन में हमें देखो एट रखिया जेमती चुटकीटा बाडेला आसिकी हम बैकग्राउंड चेंज होथो। तो सेटा गोटे मैजिक रे हिजो। तो दीटा वीडियो आपन करिया पड़ियो, गोटे एमिति रे गोटे ग्रीन स्क्रीन ने। तो मु ग्रीन स्क्रीन वाला वीडियोटा पछरे आनुची देखंतु। तापर कट ऑप्शन को जियो। क्लिक कला पर ए कर्सरटा आपन जोट रखियो सेठी ही जो जिंस अप्लाई करे सेठी ही अप्लाई हो। कर्सर पोजीशन टा जोट रहबो एठु जदी चाहे एठु रखियो। जदी कट ऑप्शन अप्लाई करे ताले कट एठु ही हबो देखंतु। सिलेक्ट कर दो जगह कोडू कट करियो। मुड कट कली कट ऑप्शन मारिए ट्रिम टू राइट ऑफ फ्लेड ना डाहण पट हम काटिया वीडियो डाहण कारण डाहण पट हमर किसी दरकार नै। तो काट देली मु। तो ये गला वीडियो रेडी गोटे वीडियो देखन दिनेली। तो ये गोटे वीडियो हो गला। तापर एटू आ गोटे वीडियो हमर रहला ताकू हमें बैकग्राउंड केमिति एडिट होची जोरा हम कहउतली बैकग्राउंड केमिति एडिट होची। तो सेटा होची मेन जिंस। तो चलन तो देखिए बैकग्राउंड केमिति एडिट होची इधरे। चलन देखिबा बैकग्राउंड केमिति एडिट होची। तो फास्ट ऑफ ऑल आपन को एठी गोटे मीडिया रखिया पड़ियो कारण मीडिया न रखले तापर वीडियो लेयर टा केमिति रहयो देखन मु कर दोची केमिति जानि दारे। मीडिया को जिबे आपनकर बैकग्राउंड गोटे चूज करिवे को बैकग्राउंड टा रखिवे वीडियो रे। तो मु जोटा रखली मु सेटा रखि दोची। मु एटा रखतली एटा क्लिक कली एटा को बढ़े देली टिके कारण वीडियो अनुसार एटा बढ़ेबे नहले वीडियो अधार बंद हो जा प्ले हबनी। वीडियो जदी ए जाय लंबा थिबो एटा जदी ए जाय अछि ताले वीडियोटा एतिक डिसेबल रहबो प्ले हबनी से अनुसार बढ़ेबे। तो कर्सर पोजीशन फास्ट रखिए मीडिया रो एई सेकंड मीडिया रो देखन एटा जूम इन जूम आउट होची। ताकू बंद करिया को हेले आपन एटा रोटेट करिया पड़ियो। रोटेट ऑप्शन को जिबे जाई कि जो रोटेट अछि हम एटा मार दिले से तार सीधा हिजो पोर्ट्रेट मोड रे रहबो। तापर एडू लेयर को जिवे आपन वीडियो सिलेक्ट करियो। मीडिया को जिवे मीडिया रे आपन कैमरा को जिवे जो वीडियोटा आपन रिकॉर्डिंग करथिबे। तापर मु एटी बैकग्राउंड थिला मोर ब्लू स्क्रीन तापर डटी बुल्ले देबे वीडियोटा को एडजस्ट करि केमिति रखिबे। रखला पर से सेट हे स्क्रीन पे स्क्रीन को पूरा सेट हे जछि। ओके रे क्लिक करिवे तापर डटी प्ले करिवे कोठो मु चुटकीटा बजैथिली से अनुसार देखिबे।
ଦେଖ ତ ଏଇଠି ଆପଣ ଟିକେ କାଟିଦେବେ ଭିଡ଼ିଓଟାକୁ ବାମ ପଟୁ, କାରଣ ସେଇଟା ଆମର ଦରକାର ନାହିଁ, କାରଣ ଫାଷ୍ଟ ଭିଡ଼ିଓଟା ଆମେ ଚୁଟକି ବଜାଇଥିଲେ। ତ ଏଇଟା ଖାଲି ଲାଷ୍ଟକୁ ମାନେ ହାତଟା ରହିବା ସେ ପୋଜିସନରେ ଦରକାର। ତ ସେଇ ଅନୁସାରେ ଆମେ ତାକୁ ଆଡ଼ଜଷ୍ଟ କରିବା। ତ ଟ୍ରିମ୍ ଟୁ ଲେଫ୍ଟ ଅଫ୍ ପ୍ଲେ ହେଡ଼୍ କରିଦେବା, କାରଣ ବାମ ପଟୁ ସବୁ ଜାଗା କଟିଯିବ। ଦେଖନ୍ତୁ ତାପରେ ଭିଡ଼ିଓଟାକୁ ସିଲେକ୍ଟ କରିକି ଭିଡ଼ିକି ଆଣିକି ଏଠି ରଖିଦେବା ଫାଷ୍ଟ ପୋଜିସନ୍, କର୍ସର ଫାଷ୍ଟ ପୋଜିସନରେ ମିଡ଼ିଆ ସାଙ୍ଗରେ ପୁରା ପାରାଲେଲ୍ କରି ରଖିବାକୁ ପଡ଼ିବ। ତାପରେ ଦେଖନ୍ତୁ ଏଠି ପ୍ଲେ କରନ୍ତୁ ଭିଡ଼ିଓଟା, ସେ ଚୁଟକିଟା ହେଉଛି ନା ନାହିଁ ଦେଖନ୍ତୁ, ସେ ଡାଇରେକ୍ଟ ଏ ଭିଡ଼ିଓକୁ ଜମ୍ପ କରୁଛି। ତାପରେ ମେନ୍ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟିଂ ଜିନିଷ ଆସୁଛି ଆମର ବ୍ୟାକଗ୍ରାଉଣ୍ଡ କେମିତି ଚେଞ୍ଜ ହେବ। ତ ସେଇଟା ସମସ୍ତଙ୍କ ମନରେ ଡାଉଟ୍ ଏବେ ଅଛି, କେମିତି ସେଇଟା ଚେଞ୍ଜ ହେବ। ତ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହୁଛି କେମିତି ଚେଞ୍ଜ ହେବ। ତା ଭିଡ଼ିଓ ଉପରେ କ୍ଲିକ୍ କରନ୍ତୁ। କ୍ଲିକ୍ କଲା ପରେ ଏଠି ଗୋଟେ କ୍ରୋମାକିର ଅପସନ୍ ଅଛି, ଦେଖନ୍ତୁ କ୍ରୋମାକି ଏଇ ଯେଉଁ ଅପସନ୍ଟା ମଣିଷ ଠିଆ ହେଇଛି ଗୋଟେ, ତ ତାପରେ କ୍ଲିକ୍ କରିବେ। କ୍ଲିକ୍ କଲା ପରେ ଆକୁ ଇନେବୁଲ୍ କରିଦେବେ। ତ ବେସିକ୍ ଜିନିଷ ଆପଣ ମନେ ରଖନ୍ତୁ ଯେ ଭିଡ଼ିଓଟା ବ୍ଲୁ ସ୍କ୍ରିନ୍ କିମ୍ବା ଗ୍ରୀନ୍ ସ୍କ୍ରିନ୍ ହେଇଥିବା ଦରକାର। ଦେଖନ୍ତୁ ମୋର ବ୍ଲୁ ସ୍କ୍ରିନ୍ ଅଛି, ନହେଲେ ଗ୍ରୀନ୍ ସ୍କ୍ରିନ୍ କରିଥିବେ ଯଦି ହେବ ବ୍ୟାକଗ୍ରାଉଣ୍ଡ ଚେଞ୍ଜ। ତାହେଲେ ଏଟାକୁ ଇନେବୁଲ୍ କରିଦେବେ। ଇନେବୁଲ୍ କଲା ପରେ ଦେଖନ୍ତୁ ମୋ ବଡ଼ିଟା ହ୍ୱାଇଟ୍ ହେଇଗଲା, ପଛଟା ବ୍ଲାକ୍ ହେଇଗଲା। ତ ମୋ ବଡ଼ିଟା ପୁରା ଟୋଟାଲ୍ ହ୍ୱାଇଟ୍ ରହିବ, ଟିକେ ବ୍ଲାକ୍ ଅଂଶ ରହିବନି। ସେଇ ଅନୁସାରେ ଆପଣ ଆଡ଼ଜଷ୍ଟ କରିବେ। ଦେଖନ୍ତୁ ଏଇ ଯେଉଁ ଦୁଇଟା ଅଛି ଲାଇନ୍, ଏଇ ଯେଉଁ ଦୁଇଟା ଲାଇନ୍କି ଆଡ଼ଜଷ୍ଟ କରିବେ କେମିତି ସିଏ ହେବ। ଆଡ଼ଜଷ୍ଟ ହେଲେ ଯାଇକି ଟୋଟାଲ୍ ବଡ଼ିଟା ଦେଖନ୍ତୁ ମୋର ହ୍ୱାଇଟ୍ ହେଇଗଲା ବର୍ତ୍ତମାନ, ଆଉ ପଛପଟ ବ୍ୟାକଗ୍ରାଉଣ୍ଡଟା ବ୍ଲାକ୍ ହେଇଗଲା। ତ ତାକୁ ଏବେ ଭିଡ଼ିଓଟା ଆମର ରେଡ଼ି କରିବା ପାଇଁ ଏଇଠି କ୍ରୋମାକି ଏଇଟା ଟିକ୍ ମାର୍କେଟ୍ ଦେଖନ୍ତୁ, ଯାହା ବି କରିସାରିଲେ ଟିକ୍ ମାର୍କେଟ୍ କ୍ଲିକ୍ କରିବେ, କାରଣ ସିଏ ଆପ୍ଲାଏ ହେଇଯିବ। ଦେଖନ୍ତୁ ବ୍ୟାକଗ୍ରାଉଣ୍ଡ ବର୍ତ୍ତମାନ ଚେଞ୍ଜ ହେଇଗଲା। ଦେଖନ୍ତୁ ଏଇତକ ପୁଣି ଭିଡ଼ିଓ ଅଛି ଆପଣଙ୍କ ଝାପ୍ସା ଦେଖାହେଉଛି। ସେଇଟା କାହିଁକି ଝାପ୍ସା ଦେଖାହେଉଛି ମୁଁ କହିଥିଲି ଆପଣଙ୍କୁ, ଯେ ମିଡ଼ିଆଟା ଯଦି ଛୋଟ ଥିବ, ଭିଡ଼ିଓଟା ଯଦି ବଡ଼ ଥିବ, ତାହେଲେ ମିଡ଼ିଆରେ ଯେଉଁ ଯାଏଁ ଥିବ ଭିଡ଼ିଓ ଯାଏଁ ପ୍ଲେ ହେବ, ତା ଆଗୁଆ ପ୍ଲେ ହେବନି। ଦେଖନ୍ତୁ ଏଇଟା ପ୍ଲେ ହେଇଯିବ, ଏ ଲାଇଟ୍ ହେଇଗଲା ଭିଡ଼ିଓଟା, ଏବେ ଭିଡ଼ିଓ ପ୍ଲେ ହେଇଯିବ। ତ ଦେଖନ୍ତୁ ଆମ ମ୍ୟାଜିକ୍ କେମିତି ହେଇଗଲା, ମ୍ୟାଜିକ୍ ହେଇଗଲା 5 ମିନିଟ୍ରେ। ଦେଖନ୍ତୁ ମ୍ୟାଜିକ୍ ହେଇଗଲା। ବର୍ତ୍ତମାନ ଭିଡ଼ିଓ ରେଡ଼ି, ଭିଡ଼ିଓ ଆମର ରେଡ଼ି ହେଇଗଲା ବର୍ତ୍ତମାନ। ତ ଆପଣ ଏମିତି ହିଁ କରିପାରିବେ ଭିଡ଼ିଓଟାକୁ। ତାପରେ ଭିଡ଼ିଓ କରିସାରିଲା ପରେ ମେନ୍ କାମ ହେଉଛି ଏକ୍ସପୋର୍ଟିଂ କେମିତି କରିବେ। ତ ଏଇ ଯେଉଁ ଅପସନ୍ଟା ଦେଖାଉଛି ଏଇଟାକୁ କ୍ଲିକ୍ କରିବେ। ତାପରେ କ୍ଲିକ୍ କଲା ପରେ ଦେଖନ୍ତୁ ଏଇଠି ଭିଡ଼ିଓ ରହିଗଲା। ତା ଭିଡ଼ିଓ ଉପରେ କ୍ଲିକ୍ କରିବେ। ତାର ଏଇଠି ସେୟାର ଅପସନ୍ ଅଛି, ସେୟାର ଅପସନ୍କୁ ଯିବେ, ସେଭ୍ ଟୁ ଭିଡ଼ିଓ, ସେଭ୍ ଭିଡ଼ିଓ ଟୁ ଗ୍ୟାଲେରୀ। ତ ଗ୍ୟାଲେରୀରେ ଆପଣ କେମିତି ସେଭ୍ କରିବେ, ଏଇଠି ଦେଖନ୍ତୁ କେତେଟା ତାର କ୍ୱାଲିଟି ଦେଇଛି ଭିଡ଼ିଓର, ଗୋଟେ QHD, ଗୋଟେ FHD, ଗୋଟେ HD SD ଲୋ କ୍ୱାଲିଟି, 4-5ଟା କ୍ୱାଲିଟି ଦେଇଛି। ତ ଆପଣ ଫାଷ୍ଟ କ୍ୱାଲିଟିଟା ଛାଡ଼ିଦେବେ QHD, କାରଣ ସେଇଟା ସପୋର୍ଟ ନେବନି ଟିକ୍ଟକ୍ରେ, ରିଜଲ୍ୟୁସନ୍ ଅଧିକା ହେଇଯାଉଛି। ତ ଆପଣମାନଙ୍କୁ FHD ସିଲେକ୍ଟ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। FHDକୁ ସିଲେକ୍ଟ କରିକି ତାପରେ ଏଠୁ ଏକ୍ସପୋର୍ଟ ହେଇଯିବ ଏଇଠି, ସେ ତାକୁ ମାରିଦେଲେ ଏକ୍ସପୋର୍ଟ ସିଏ ହେବ। ତ ଆପଣଙ୍କୁ କିଛି ସମୟ ଅପେକ୍ଷା କରିବାକୁ ପଡ଼ିବ ଏକ୍ସପୋର୍ଟିଂ ଟାଇମ୍ରେ। ଭିଡ଼ିଓ ଯେତେ ଲମ୍ବା ଥିବ କି ଯେତେ MBର ଥିବ ସେଇ ଅନୁସାରେ ଏକ୍ସପୋର୍ଟ ହେବ। ତ ଏବେ ଇଏ ଏକ୍ସପୋର୍ଟ ହେଇକି ଗ୍ୟାଲେରୀରେ ସେଭ୍ ହେଇଯିବ। ତାପରେ ଯାଇକି ଆପଣ ଟିକ୍ଟକ୍ରେ ଅପଲୋଡ଼ କରିପାରିବେ, ଯେଉଁଥିରେ ଆପଣ ସେଇଥିରେ ଅପଲୋଡ଼ କରିପାରିବେ। ରହିଲି, ଯଦି ଭିଡ଼ିଓ ଭଲ ଲାଗିଲା ତାହେଲେ ଗୋଟେ ଲାଇକ୍ କରିଦେବେ, ସେୟାର କରିଦେବେ, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ ଚ୍ୟାନେଲକୁ, ବେଲ୍ ଆଇକନ୍ ଦବାଇବେ। ଆଉ ଯାହା ବି ଡାଉଟ୍ ହେଲା ମୋତେ କଣ୍ଟାକ୍ଟ କରି ପଚାରିବେ କିମ୍ବା କମେଣ୍ଟରେ ପଚାରିବେ। ରହିଲି, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।